इन्ना तितर पोका भंडरा लोहरदगा की धरती नू जो इन्ना सरना एड़पा शाखा नंबर 43 बना लगी रई और इन्ना नैगस की अगुवाई नू जो ई पद्दन ता सुखदेव बाबा नैगस रअस, ईस गही अगुवाई नू इन्ना बढ़िया से सरना एड़पा की शक्ति झंडा इजा लगी रई। बहुत आलर गे शंका स्वभाव रई कि बग्गे बग्गे झंडा एन्देरगे इजताना, तो नमा गे अख़ना रई कि नम्है आलर इन्ना नम्है कुँड़ुख़ भइयो, नम्है आदिवासी आलर बहुत ही जादे नाम एड़ो बेड़ो मंजकत केरकादत, हुरमी धरम गही मंजकत केरकादत, सरना धरम गही मल मंजका रअदत। तो इन्ना सरना धरम समाज गही धरम गही मन्ना की जरूरत रई, ताकि नाम संगठित रओत, एकत्रित रओत और नाम होरमत अपना धर्म गही रक्षा नना ओंगोत, नम्है ख़द्द ख़र्रन रक्षा नना ओंगोत, आ शक्ति झंडा दिम इन्ना इजा लगी रई। मतलब 21 ठो जी, ओन्टा धर्मेस गही नामे ती रई जी, और बाकी जितना भी रई 20 ठो आद अलग-अलग शक्ति अड्डन ती गही इजी। तो इन्ना नैगासिन बओन कि छोटा सा नीन अपना परिचय तेंगा नैगा और निंग्है पद्दा नू इन्ना इजा लगी सरना एड़पा ती निंगा गे एकासे लगी तेंगा। एन एन्देर बओन कि आगे तो जुड़चका मा रहचा, लेकिन आगे तो बल्ला लिक्कम, लेकिन अब कुद्दादम, एरादम, तो अच्छा लग्गा लगी और हमा जुड़ा लगनर तो जिया सोची कि मले इदिम ठीक रई, नम्है समाज दिम ठीक रई। ए सोचा कि एम तो कोशिश नन्दम कि जुड़ना, जहाँ जल्दी जुड़ोत और नाम अपना जो नम्है समाज ता रीति रिवाज, नम्है धर्म गही आगे बढ़बो। इन्ना जो एड़पा पूजा मंजा नैगा निंग्है अगुवाई नू, तो निंग्है एकासे लग्गिया इन्ना तेंगा तो? हाँ, एम बल्ला लिक्कम कि ई करम देव बाबा हिकदस, लेकिन झंडा ती कुम तिंकर ता अख़दम कि हाँ, करम बाबा देव हिकदस। तो इदी गही परम मूली गही नामे ती झंडा चीरी। तो इदिन अख़ा कि इन्नेम धीरे धीरे अख़ते अख़ते मला अख़नर, उहन तो ए अख़ो। तो एहे लेखे बात रई, इसलिए एम बओम कि जे भी रई सहयोग ननादम, एम हूँ कोशिश ननादम कि जुड़आ और बढ़िया से अपन राज दुनिया चलबओत, ख़द्द ख़र्रारिन जे भी हिसना पटवन अम्बोत और बढ़िया दव डहरे नू एकोत। बहुत ही सुखद और दव संदेश नैगस, इन्ना पद्दन ता नैगस हिकदस, ईस गही अगुवाई नू पूजा अक्कुन मनो, प्रार्थना हूँ मनो, और इन्ना बुद्धिजीवी पहान मुख्य अतिथि के रूप नू बिरसू जो पंडरियन ती आस बरआ लगी रअस। और इयन ता मुख्य धरम बाबस जो गोंदरा रअनर आसिन बओन कि नीन इन्ना धरम बाबा बना लक्कदय, थोड़ा संदेश चिआ कि इन्ना निंग्है एड़पन एकासे लग्गा लगी, एकासे सोचकर, एकासे विचार नंजकर दे। एन तो जितना भी आयोगर बरचका रअनर, जितना भी आयोगर बरचका रअनर, और बाबागर बरचका रअनर, और ई जय धर्मे बअदन, और एंग्है एड़पा नू इन्ना नया, मतलब, झंडी गड़ी मना लगी, और आयो ही, अरे, सरना एड़पा बना लगी, बहुत अच्छा की बात हिके, बहुत खुशी की बात हिके, बहुत गेच्छा गेच्छा ती बरचका रअनर आयोगर, आरिन जय धर्मे बअदन। तो बहुत सारे बरआ लगनर अक्कुन एन नैगस गही अगुवाई नू प्रार्थना नू। ताकि जय सरना, जय सरना। जय चाला, जय चाला। जय चाला आयो, जय चाला आयो। जय चाला आयो, जय चाला आयो। एम होरमा, एम होरमा। नैगस गही, नैगस गही। अगुवाई नू, अगुवाई नू। प्रार्थना, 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 प्रार्थना। नना लगदम, नना लगदम। एम्है, एम्है। प्रार्थना, प्रार्थना। पत्तरके और, पत्तरके और। तेतर पोका, तेतर पोका। भंडरा, भंडरा। लोहरदगा गही, लोहरदगा गही। धरतीन ती, धरतीन ती। धरम गही, धरम गही। जोहार नलख नना गे, जोहार नलख नना गे। धरम ती, धरम ती। एड़ो बेड़ो मंजका नर, एड़ो बेड़ो मंजका नर। आरिन, आरिन। स्वयं गही धर्म नू, स्वयं गही धर्म नू। विश्वास चिता गे, साथ विश्वास चिता गे। और, और। धर्म तरा ओन्द्रा गे, धर्म तरा ओन्द्रा गे। शक्ति चिके, शक्ति चिके। जितना भी धर्म नू विश्वास ननोर, जितना भी धर्म नू विश्वास ननोर, होरमर गही, होरमर गही। रोग दुखन, रोग दुखन। तरकुटी ननके, तरकुटी ननके। जय धरती आयो, जय धरती आयो। जय धरती आयो, तितर पोका पादा गही धरती नू। हे धरती आयो, तेतर पोका धरती नू। तेतर पोका पादा गही धरती नू। तेतर पोका पादा गही धरती नू। नैगस गही अगुवाई नू। 10 उंगली। 10 उंगली। जोड़ार की। जोड़ार की। प्रार्थना। प्रार्थना। नना लगदम। नना लगदम। होरमर गही। होरमर गही। नायकस गही अगुवाई ती। नायकस गही अगुवाई ती। प्रार्थना नन्ना। प्रार्थना नन्ना। पत्तर के आओ। पत्तर के आओ। होरमम गे। एमा गे होरमम गे। सुख चिके। सुख चिके। गंदुरा उराँवस गे। गंदुरा उराँवस गे। बसंती उराँव गे। बसंती उराँव। धरम गही डहरे नू। धरम गही डहरे नू। एका गे। एका गे। एकता गे। एकता गे। शक्ति सवांग। शक्ति सवांग। चिके। चिके। जय चाला। जय चाला।